अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय एसएस फिल्म्स मोतिहारी। खातिर सीडी रे दिनों रात पीरी रे पीही दिनों रात पीरी म्यूजिक बाय सौरभ एस्वारिया। पीही दिनों रात पीरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात पीरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात पीरी रे बारे झूठा रे राखी मुठा रे तो बारे झूठा रे राखी मुठा रे काटी भुइये में घिरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात पीरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात पीरी रे सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात पीरी रे हाँ रही जागल कइलू पागल भोर न करता तबे वफाई कइलू हर जाई हिलो र झरता हाँ इहे का तोहफा दिहलू हमारा प्यार के हमारा प्यार के हमारा प्यार के रही जागल कइलू पागल भोर न करता तबे वफाई कइलू हर जाई हिलो र झरता हो इहे का तोहफा दिहलू हमारा प्यार के हमारा प्यार के हमारा प्यार के सारा जमाना मारोता तना तोरा आयम न भीरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात बीरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात बीरी रे सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात पीरी रे हाँ जियल जाता न सहता हई गम हो तर तंड तने सरोवे हर में सुन सनम हो हाँ बिरजस बिहारी कैसे तोहे बिसारी हो हाँ बिसारी हो सुन बिसारी हो जियल जाता न सहता हई गम हो तर तंड तने सरोवे हर में सुन सनम हो हाँ बिरजस बिहारी कैसे तोहे बिसारी हो हाँ बिसारी हो सुन बिसारी हो डीजे विकास या सौरभ ये सौर्या बात सुनी तो चिरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात बीरी रे तोहके भूले खातिर सीडी रे पीही दिनों रात बीरी।